देख पे साइबर एथिक्स कौन देख साइबर एथिक्स ହେଉଛି କମ୍ପ୍ୟୁଟର ଟେକ୍ନୋଲୋଜି ଆଚରଣ ଏକ ଶାଖା ଯାହା ସର୍ବୋତ୍ତମ କାର୍ଯ୍ୟକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରେ, ଯାହା କମ୍ପ୍ୟୁଟର ସିଷ୍ଟମ ବ୍ୟବହାର କଲାବେଳେ ଜଣେ ଉପଭୋକ୍ତା ଗ୍ରହଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଓକେ, ତ ଏଇଟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆଉ ସମସ୍ତେ ଦେଖନ୍ତୁ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆପଣଙ୍କ ଏକ୍ଜାମରେ ଆସିବ ଆଉ ସମସ୍ତେ ୟାକୁ ମନେ ରଖନ୍ତୁ। ଓକେ, ତାପରେ ନୋଟ୍ କରିକି ବି ରଖନ୍ତୁ। ଆଉ ଯୋଉମାନଙ୍କର ଡାଉଟ୍ ଅଛି ସେମାନେ କ'ଣ ଟେଲିଗ୍ରାମକୁ ଯିବେ, टेलीग्राम डिस्क्रिप्शन में लिंक दिया जाइए, आप टेलीग्राम में जॉइन हो सब डाउट क्लियर करें। देख कौन होता है ना साइबर ठग सब कौन करी कौन सब न करता विषय सब देछि। ओके, तार किसी ना पॉइंट भी देछि, आपन जब 5 मार्क आसीबो आपन लिखिबे, 2 मार्क आसीबो आपन इजीली लिखि परिबे। ओके, तो सरल शब्द रे साइबर एथिक्स मौलिक नैतिकता एवं शैली को बुझाए, जहाँ कंप्यूटर सिस्टम व्यवहार करने समय पालन करा आवश्यक। साइबर एथिक्स कौन करता ना कंप्यूटर ही सब किसी कौन डाटा संग्रह करता कि नहीं, आप जानते साइबर एथिक्स रो भी आप शिकार भी होइथिबे। नैतिकता साधारणतः भल आचरण पचर को बुझाई था। ओके, नैतिकता कौन साधारणतः भल आचरण पचर को बुझाई थाए, से भली साइबर नैतिकता द्वारा आम ऑनलाइन भल कथा बा कार्य कौन प्रचार करिथाउ, जहा कठोर किंबा अभद्र नुहे। साइबर एथिक्स नियम नियंत्रण करथाए जे जेतले लोक माने इंटरनेट व्यवहार करंती सेतले भद्र एवं दायी हेबा आवश्यक। ओके, व्यक्ति विशेष को नैतिक आर्थिक और सामाजिक आचरण को सुरक्षा देवा पाई साइबर एथिक्स लक्ष्य रखिछि। हला व्यक्तिगत जो आमर कौन व्यक्तिगत सब काम होची एथिक्स एगुड़ा सब कौन साइबर एथिक्स सब द्वारा ही होई पारुछि कि नहीं। अच्छा देखो, साइबर एथिक्स उपभोक्ता मान को इंटरनेट को सुरक्षित भाव में व्यवहार करने को एवं दायित्व बोधक संवेदनशील भाव में टेक्नोलोजी व्यवहार करने को नियोजित करे। साइबर एथिक्स आचरण सहानुभूति करे, जहाँ साइबर टेक्नोलोजी व्यवहार करने समय ग्रहण करा आवश्यक। तो ये थिला कौन साइबर एथिक्स कौन। ओके, तो पिला माने आकु सब आप नोट कर रखिदेवे। तापर इम्पोर्टाट जोटा आप रोचे देख साइबर एथिक्स रो किछि उल्लंघन निम्न रे तालिकाभुक्त जहाँकि इम्पोर्टाट। ओके, तो यहीठू आपनकर इम्पोर्टाट रही ये तो रहा आपनकर तापर साइबर गाली गुलज हैकिंग, तो ये सब कौन। ओके, तापर आपन जो 5 मार्क आसे आपन पॉइंट दे लिखिबे कि नहीं। तो साइबर गाली गुलज प्रथम देख साइबर बुलाइबा हेउची एक प्रकार गंडगोल जहाँकि इंटरनेट टेक्नोलोजी माध्यम रे करा जाय थाए। तो आपन साइबर गाली गुलज भी आसी आप जानिथिबे। देख केमिति आस्ते कौन आस्ते ता बुझ तापर बुझेबी हला। जेपरिक सोशल मीडिया जोठारे व्यक्ति माने सेमानकर शारीरिक रूप जीवनशैली पसंद इत्यादि उपहास करती। ओके, किशोर पीढ़ी किंबा युवक माने यही साइबर नैतिक उल्लंघनर मुख्य शिकार बोली कहिसंदी। साइबर व्यक्ति विशेषଙ୍କ भावरता ऊपर प्रभाव पकाई थाए एवं व्यक्ति विशेष मानसिक विकृति सृष्टि करे। देख प्रथम बुझौछि भल भाबरे बुझ साइबर गाली गुलज केमती कौन होता है ना आपन साइबर कौन होता है ना अधिक होता है कहते सोशल मीडिया ही होता है साइबर गाली गुलज ता संगे ये सब कहा परे ना युव पीढ़ी माने जो माने सब नुआ सब कौन मोबाइल यूज करथांती तांकोरी ऊपर अधिका होता है कि नहीं। अच्छा तापर देखो आपण माने देखिथिबे कोन आपण मानकर जतले नुआ नुआ कोन फोन पे हो गूगल पे हो आपण खोलिथिबे आपण माने कति भी साइबर कॉल भी आसीथियो कि आपण को कोन 20,000 कि 30,000 एबला मिलियो आपण ने एटा पे करंतु कि एमती ओ साइबर बहुत किछि आपण को कोन ये करथांती ठकी थांती। ओके, तो तापर देखो साइबर ये थला कोन साइबर गाली गुलज। तापर देखो हैकिंग कोन अनुमति प्राप्त बिना व्यवहारकारी व्यक्तिगत किंबा संगठनक सूचना चोरी करने एक भल कार्य भाव में विवेचना करे ना। हैकिंग कौन करता ना सबुर डाटा से चोरी करता। तो हैकिंग करी कंप्यूटर से कौन करता समस्त डाटा से चोरी करता।
ଦେଖ ତଥ୍ୟ ଲିକ୍ କରିବା ପାଇଁ ଏହା ସବୁଠାରୁ କ'ଣ ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ ସାଇବର ଭଙ୍ଗ ଅଟେ। ସେ କ'ଣ କରିବେ ନା ସାଇବର ମାନେ ହ୍ୟାକିଂ କରିକିନି ତମର ଯୋଉ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ସବୁ ଥିବା ଫଟୋକୁ ସବୁ କେମିତି କ'ଣ ହ୍ୟାକିଂ କରିକିନି ତାକୁ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ନା ଅଲଗା ସବୁ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ସେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ସବୁ ଲଗେଇଥାନ୍ତି। ଯାହାଫଳରେ କି ତମେ କ'ଣ କରିବ ନା ତମ କତିକି କଲ୍ ଆସିବ, ତମେ କ'ଣ କରିବ ନା ତାଙ୍କୁ ତମକୁ ମାଗିବେ 50,000 60,000 କି ଲକ୍ଷେ ଏଇଭଳିଆ ମାଗିବେ, ତାପରେ ତମେ ଦେଲେ ତମର ଭଲ। ଓକେ, ତ ଡାଟା ଲିକ୍ କରି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରେ ଯେପରି ପାସୱାର୍ଡ ଉପଭୋକ୍ତାଙ୍କର ବ୍ୟାଙ୍କ ବିବରଣୀ ଏକ ତୃତୀୟ ପକ୍ଷ ଉପଭୋକ୍ତାଙ୍କୁ ପଠାଇଥାଏ, ଯାହା ସୂଚନା ପାଇବା ଅନୁମତି ପ୍ରାପ୍ତ ନୁହେଁ। ଓକେ, ତ ସେ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ନା ଏଇଭଳି ବହୁତ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ନା ବ୍ୟାଙ୍କରୁ ବି ପଇସା ଲୁଟି ନେଇଥାନ୍ତି, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରୁ ବି ଖାଲି କରିଦେଇଥାନ୍ତି ହ୍ୟାକିଂ କରିକିନି। ଓକେ, ତାପରେ ଦେଖ କପିରାଇଟ୍। ଦେଖ ଇଏ ବି ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପଏଣ୍ଟ। ଅନ୍ୟ ଜଣକୁ ନିଜର ବୋଲି ଦାବି କରିବା ହେଉଛି ଏକ ପ୍ରକାର ସାଇବର ନୈତିକ ଉଲ୍ଲଂଘନ, ଯାହା ବିଲୋପ ହେବା ଆବଶ୍ୟକ। ଦେଖ ଅନ୍ୟର ବିଷୟବସ୍ତୁକୁ କିମ୍ବା ଡକୁମେଣ୍ଟକୁ କପି କରି ଲେଖିବା କଦାପି ଜଡ଼ିତ ହୁଏ ନାହିଁ ଏବଂ ଏହା ଆପଣଙ୍କର ବୋଲି ଦାବି କରନ୍ତୁ। ଓକେ, ତ କପିରାଇଟ୍ କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କର ଡକୁମେଣ୍ଟକୁ ଚୋରି କରି ନିଜରେ କ'ଣ ଲେଖିଥାଏ ବା ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କର କ'ଣ ଜିନିଷକୁ ଆଣିକି ନିଜ ପାଖରେ ରଖିବା, ନିଜର ତାହାଟାକୁ କରିବା, ତାକୁ କୁହନ୍ତି କପିରାଇଟ୍। ଓକେ, ତ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କର ଧର ତମେ କ'ଣ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରୁ କିଛିଟା ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କର ନେଇ ଆଇଲ, ତା ଦେହରେ ନିଜର ନାଁ ଲେଖିଲ, ନିଜର କ'ଣ ପ୍ରୋଫାଇଲ ଦେଲ, ତ କରିଦେଲ, ଏଇଟା କୁହନ୍ତି କପିରାଇଟ୍। ଏହା କ'ଣ ହୋଇଥାଏ ଚୋରି ନାମକ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସମସ୍ୟାକୁ ନେଇଥାଏ, ଯାହା ଏକ ଦଣ୍ଡନୀୟ ଅପରାଧ ଏବଂ ଏହାକୁ ଆଇନଗତ ଅପରାଧ ଭାବରେ ବିବେଚନା ମଧ୍ୟ କରାଯାଇଥାଏ। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ ଦେଖ ଇଣ୍ଟରନେଟ ବ୍ୟବହାର କରିବା ସମୟରେ କିମ୍ବା କୌଣସି ପ୍ରକାର ଟେକ୍ନୋଲୋଜି କହିବା ବେଳେ ସାଧାରଣ ସାଇବର ଏଥିକ୍ସ ଅନୁସରଣ କରିବା ସର୍ବଦା ପରାମର୍ଶଦାୟକ। ହେଲା, ଇଣ୍ଟରନେଟ ଯେତେବେଳେ ବ୍ୟବହାର କରୁଛ ତ ଏଗୁଡ଼ା ସବୁ କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ସର୍ବଦା ପରାମର୍ଶଦାୟକ ହୋଇଥାଏ। ଦେଖ ସାଇବର ଟେକ୍ନୋଲୋଜି ବ୍ୟବହାର କରିବା ସମୟରେ ସଠିକ ଆଚରଣ ବିଧି ଅନୁସରଣ କରାଯିବା ଆବଶ୍ୟକ। ସାଇବର ଏଥିକ୍ସ ଯଦି ବୁଦ୍ଧିମାନ ଭାବରେ ବ୍ୟବହାର ନ ହୁଏ ତେବେ ଗମ୍ଭୀର ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଓକେ, ସାଇବର ଟେକ୍ନୋଲୋଜିକୁ ବୁଦ୍ଧିମାନ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ସାମାଜିକ ଏବଂ ଆଇନଗତ ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ବ୍ୟାଖ୍ୟା କରାଯାଇଛି। ତ ତାର ସବୁ କ'ଣ ଆଇନ ସବୁ ଅଛି। ଅତ୍ୟଧିକ ପରିସ୍ଥିତିରେ ଯଦି ସାଇବର ନୈତିକତାର ଉଲ୍ଲଂଘନ ହୁଏ ତେବେ ଆଇନଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯାଇପାରିବ। ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ସାଇବର ଠକ ଠାରୁ କ'ଣ କରିବେ ନା ସତର୍କ ରହିବେ। ଓକେ, ତ ଆଜି ପାଇଁ ଥିଲେ ଏତିକି ଭିଡ଼ିଓ। ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ଏଇଭଳି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଆଗକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ। ଜୟ ହିନ୍ଦ, ବନ୍ଦେ ମାତରମ୍।